मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज आपातकाल के 39 साल पूरा होए के मौका म एकर विरोध म आयोजित कार्यक्रम म होइन शामिल। कहिन कि आपातकाल ह लोकतंत्र बर एक काला अध्याय रहिन। राजधानी रायपुर में आज 25 जून 1975 के लगाए गए आपातकाल के 49 साल पूरा होए के मौका म भारतीय जनता पार्टी डहार ले एक विशेष कार्यक्रम के आयोजन करे गिस। एमे मीसा बंदी मन ला भी बुला के अभिनंदन करे गिस। कार्यक्रम में मुख्यमंत्री ह मीसा बंदी मन ला संबोधित करत किहिन कि आपातकाल देश के लोकतंत्र के इतिहास में एक काला अध्याय के रूप में याद करे जाथे, काबर कि कांग्रेस सरकार के ओ समय के मुखिया ह पूरा देश के लोकतंत्र ला समाप्त कर दे रहिस हे। प्रेस, मीडिया, विपक्ष सहित हर प्रकार के विपक्ष के प्रयास ला भी खत्म कर दे रहिस हे। एखर सेती करीब 2.5 साल तक चलने वाला आपातकाल ला देश के लोकतंत्र में काला अध्याय माने जाथे। उनकर कहना रहिस हे कि देश में लोकतंत्र तभे मजबूत होही, जब आम आदमी के अधिकार के सुरक्षा बाढ़ही। ये कार्यक्रम में राज्य सरकार के दूसर मंत्री और भाजपा के पदाधिकारी मन के अपन विचार व्यक्त करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।